प्रणाम, फिर से स्वागत बा गोदा के चैनल पर। अभी क्या है, फिलहाल देखा जाए तो पूरा भारत में माहौल बनल बा केकर मोदी जी के। एगो नारा भी चलत बा काची 400 पार। का भाई ना सही सरकार बन 400 पार काहे ना आवे के। मोदी जी के प्रधानमंत्री बनिहन ई तक तय बा। हम कोनो मोदी जी के फैन ना है। सीधा बात बा कि हम मोदी जी के फैन ना है। ना ही हम सपोर्ट करते, ना ही उनके साइड से हम कोनो प्रचार करते। लेकिन हमें ये चलते कहते नहीं कि 400 पार काहे ना जाए के चाहिए। आ ना ही उनकर विरोधी बने ना तो कितना लोगन के हाँ 400 पार काहे ना जाए के चाहे। ई तो ओकर विरोधी बा। सीधे कहन कि मोदी जी के विरोधी बाटे। तो भाई हम कौन कोई भी पार्टी के ना सपोर्टर हैं ना विरोधी हैं। जो हकीकत बाटे वो बताओ तनी ई वीडियो में। तो फटाफट से ही चैनल के तनी सब्सक्राइब कर ली और लाइक करके शेयर कर दी। अगर बढ़िया लगे समझ में बात आवे तब कि काहे ना 400 पार जाए के चाहिए। सीधा बात बा, समझे के कोशिश करी। तो हमनी के देहाती एग्जांपल लेवल जाओ कि एगो गांव बाटे और उ गांव में कहीं गो बाटे अमीर आदमी। एगो अमीर आदमी बा, पूरा जो गांव बा नु गरीब बाटे। गरीब से खचा खच भरल बा। तो का चली हुआ तो के पता बा तनशाही चली हुआ। उ अमीर आदमी या जौन कही तो उ गरीब के करे पड़ी। यहाँ बात गरीब के नहीं हम समझावे के कोशिश करते हैं कि काहे 400 पार ना जाए के चाहिए। प्रधानमंत्री बने के चाहिए लेकिन 400 पार ना जाए के चाहिए। वजह बाटे 400 पार जैसे जाए। अभी लोग एगो इंटरनेशनल देखल जाओ। यहाँ थोड़ा सा समझा देते हैं कि पुतिन 2036 तक 36 या 34 तक अभी हमरा के एग्जैक्ट याद नहीं लेकिन ये दूगो बाटे 36 या 34 तक यहाँ के राष्ट्रपति रहेंगे। का है संविधान में संशोधन हो गया। ठीक अगर 400 सीट आवत हुए एगो पार्टी के चाहे कोनो पार्टी के क्या अभी नहीं कहते कि भाजपा करेंगे कोनो पार्टी के आओ तो 400 सीट तो संविधान में इच्छा अनुसार संशोधन हो। दूसरे साइड में टोटल 543 गो वोट मतलब सीट पर चुनाव होता तो बचल कितना 143 गो सीट। ये 143 गो में इतना जौन पार्टी बा ओकरा वोट मिलत बाटा गुल सीट एगो के मिल गुल 400 तो टोटली मिला के हो जाए निरंकुश सरकार। मतलब के लुईस 14वां जैसा कि हमार जौन बात बा उहे यहाँ के कानून बा। संविधान कोई हम ऐसा शब्द बोलल नहीं चाहत लेकिन संविधान के साथ कोई वैल्यू ना रह जाए। हकीकत ये बाटे कि कोई वैल्यू ना रह जाए। जौन सरकार है 400 सीट लेके वो अपना हिसाब से संशोधन करी जौन मन करी वो बिल पास कराई। काहे कि विपक्ष में कोई ना बची बोले खातिर। और संविधान में कुछ ऐसा प्रावधान बा कि अगर इतना सीट आ जाता मतलब लोकप्रियता बाटे। मोदी जी के वैसे भी लोकप्रियता बा, हम ई बात से इनकार नहीं कर सकत लेकिन हमने खातिर और पूरा देश खातिर कहीं ना कहीं खतरा के घंटी बजे। अगर 400 पार होता एगो आदमी के सीट तो अगर अभी तो ठीक बाटे अपन देश अच्छा खासा 10 साल में ग्रोथ करेगा लेकिन और ग्रोथ करी अगर विपक्ष में कोई रही दबाव डाले वाला। हकीकत बात बाटे कि रउआ देखले होखन कि जहाँ 10 गो अमीर बनू तो चांस बाटे कि 11वां अमीर वहाँ जरूर सेटल हो जाए। या तो 10 गो अमीर के बीच में रउआ रहत नहीं तो 11वां अमीर हो सकता कि रउआ बनू। तो ई हकीकत बाटे। सिर्फ ऐसा ही बात बा कि 400 पार जाए तो अपना हिसाब से सारा कुछ होई। मन क्लस किया चल भाई हम कर दी कि हमार खानदानी ही अलग चल। या तो हम जब तक जियम जब तक उससे 75 साल के होखे वाला बानी 2 साल के बाद में मोदी जी तो इस्तीफा देवे पड़े। लेकिन 400 सीट आई तो संविधान में संशोधन हो जाए काची कि जब तक मोदी जी जिंदा रहेंगे तब तक प्रधानमंत्री रहेंगे। संविधान जो बनैले बा बहुत सोच समझ के बनैले बा भाई। तब गलती ना होने की चाहिए। विपक्ष में अभी तक 10 साल के अगर शासन में देखल जाओ तो कोई नहीं थे फिर भी देश चलल। अगर शासन मतलब विपक्ष में कोई रहे नेता तो ये सब बेहतर अपन देश ग्रोथ करी। हकीकत बाटे दबाव में जितना काम हो जाए ना जिसे अभी देखी कारा काट के लेके कि एगो पवन सिंह के आए के वैसे हम कोई पवन सिंह का फैन भी ना है ई नहीं की बात लेकिन माहौल देखने पे वहाँ के क्या चलता बिहार में ही हॉट सीट बन गई बा और यहाँ मजबूर हो गई बा बड़े बड़े नेता आवे खातिर। जे कारा काट से हुई वो आदमी के पता हुई कि ये से पहले कोई को बड़ लगातार अभी 26 तारीख के शेड्यूल से देखी तो लगातार कोई ना कोई बड़े बड़े नेता होता। यहाँ तक कि बीजेपी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा उत्तर प्रदेश के सीएम योगी आदित्यनाथ वहाँ पहुंचे वाला बने। वजह का बा वजह बा दबाव
कि अगर हम ना गइनी तो हमार कैंडिडेट ना जीती। ई हालात में अगर देखल जाओ तो पवन सिंह अपन मैनिफेस्टो लेके अइलन, मतलब ऐलान कइलन कि हम का करी। सिंपल भाषा में समझी तो ऐलान कइलन। एक बार फिर से हम कहतनी कि चैनल के सब्सक्राइब कर ली और लाइक कर ली अगर अभी तक बनल बानी तो। ऐलान कइलन कि हम हई काम करब। तब याद रखै लोग इनके पहले ना याद रहे ना उ काराकाट पहले रहला ना वहाँ कोनो फैक्ट्री लागल रहला ये सब पहले। ई सबके पता बाटे कि सासाराम जिला में सॉरी सासाराम रोहतास जिला में कोनो फैक्ट्री बा बिहार में, लेकिन इ लोग इनके पता ना रहला। अब याद रखा कि जौन रोहतास जिला बा उमे कोनो फैक्ट्री रहला अब ओकरा के चालू भी करे के बा। उसे अब चालू होता है दबाव के कारण। ई होखेला जनता के पावर, ई है जनता के पावर। पहले लोग इनके याद ना रहे कि इतना बड़-बड़ नेता यहाँ पहुँचावे के बा और यहाँ के जनता के सुने के बा, लेकिन कैसे भइल संभव? जनता मजबूर कइलस। ई लोगन के सोचे आरा में भी अमित शाह अइलन काहे खातिर? लालू के लइका के हरा देवे के बा। काहे भइल हो? जनता के कारण। जनता का मूड जब बिगड़ी तो दिमाग सही से काम करी नेता लोग के कि हई करे के बा तो करे के बा। तो जाति और पार्टी देख के वोट नहीं देवे के ई देखी कि हमनी के लइका के भविष्य के बढ़िया बना सकत है। कौन? पार्टी ना। पार्टी से कोनो मतलब नहीं है, कैसे रउआ बनाई। ये बात है। बात बाटे। कौन हम दबे से लगाई नेता लोग भी दाव पाछ लगावत हन। फलाना फिल्म कर हई बोल हौ बोल का मतलब हुआ है? तू नेतागिरी करत हो वो नेतागिरी करत बोलबाजी इतना चढ़ के क्या करे जरूरत है? जीती तो 5 आदमी एगो सीट से लड़त तो कहीं जीती, लेकिन वो से पहले काम भी हो जाए हो बोल ना रोहतास जिला में हो जाएगा। खास बोलने तो लगा तो सुनिए बढ़िया से भाई फटाफट ही काम करा ले ना तो बिहार 40 सीट छोड़ना 20 लोग तो साहब काम भी चुनाव से पहले